लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ
ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मीनारायणाय